चलो, बोलो माँ, आज के ब्लॉग ला माँ शुरुआत करे। धान लुवत हन, डोली में पानी भरा हे भाई, बांधा खाल्हे। दिखा नहीं। ओढ़ा के लग, गाड़ी में, बड़े गाड़ी में कटवा डरे हन। लुवत हन बैठ बैठ के ढेर ढेर। जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो, स्वागत हे मोर चैनल में एक नया ब्लॉग के साथ। संगवारी हो, हमन आहन धान लुए बर और ये पानी दिए बर बैठे हमन। हाँ। और माँ में हा और पापा वहाँ दे चल दे लुए बर भी दिखत होही। ये तो हमर खेत और ना एक कन बचे हे, एक पात असन बचे हे, धन एला लुक ना दूसरा मेर जाबो, नान चुनो हे तेन जगह। आज के ब्लॉग ला ना माँ शुरुआत करिस ना माँ वो। जय जोहार बोल दे नहीं हस माँ दे दो। जय जोहार संगवारी मन ला। धान लुवन लगहू। पानी ला पियत हे नंगर। कोकड़ा मन ह कहाँ चल दिस ओ? अब्बड़ कोकड़ा आय रहिस ते मन ह। हार्वेस्टर डाहन चल दिस का? एकदम कोकड़ा आय रहिस हे। कहाँ चल दिस? अउ वो चिरई मन झटक झटक के खाए ओकरे ला। भगा गे। हार्वेस्टर चला तेरा हम चल दिस होही। संगवारी हो, हमन ना अब जात हन धान लुए बर, अब खाब हमन एक बजे। अउ ये हरे हमर डोली, ये देख, मैंने कल के लुवत रहेन, तेन लुवत लुवत ना बची रहिस हे, तेला आज ना दोपहर तक नहीं पूरे, हाँ, अभी हो जाही एक कन बची, देख के कन के थोड़ा बची ना, पानी जल्दी ना, अउ हवे एक झन बाकी डहान के हार्वेस्टर में भी लुइस हे देख देख के, अउ देख देख के हाथ में भी लुवत हन। अउ ए बार ए डोली ना संगवारी एक कन नहीं बने, काबर ए डोली ना गिल्ला हवे, पानी हो ओ साइड ना पानी हवे एक कनिक। अउ काबर के देखो बांधा के पार बांधा हे ना, बांधा के नीचे में खेत मन ह, अब्बड़ जगह मतलब पानी आ जाथे, पझरा पानी ओकरे सेती। अउ हमन में ना सबके खेत एके जगह हवे, काकी वाकी मन के अभी ये देखो दई लुआई नहीं हे अभी, मन सब झन अभी लुए बर, हम मन अभी फर्स्ट लुए हैं। ये तो बाबा हाथ दे लुवत हेवे। ए दे, मासरी धान। चलू माँ। हाँ, मासरी धान हरे त अतना पान हवे, आय। अउ अगर महामाया धान रथे नहीं, त अउ जादा गिल्ला रथे ना माँ खेत, हाँ। काबर वो धान जल्दी हो जाथे ना संगवारी हो, तेखर सेती। अउ ये मासरी धान हरे नहीं, त थोड़ा लेट से उठना, तब तक ना कंडोली सूख जाथे, फिर भी से गिल्ला हवे, ए डहान थोड़ा सा सूखा हवे, ओ डहान पानी भराए का कन डबरा डबरा मन में। माँ लुवत हे, मैं भी लूहूँ। चलो संगवारी हो, त आप मन ना ब्लॉग में बने रहो, ठीक है, फिर मिलथन लुए के बाद। हाँ, दे पापा, हाँ। हाँ, हे दे। चलो, मैं भी लुए बर धरहूँ दादा, नहीं तो दम घाम हो जही। जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो, मोर चैनल में बने रहो। इति बर लल्ली ह छेना धर के लावत संगवारी, परिया म परे रहिस हे, राइट साइड में परिया हे ना रे। अउ फाइनली ना हमर खेत ह, मतलब एवा मेर के लुआ गे, मतलब कल के लुवत हन, एमेर दो ठन हेवे, मतलब वहाँ मेर अउ एक ठन रस्ता ओदे मेर सुरुज में, फिर एखर बाद 2 दिन हो गे लुवत, त आज कंप्लीट लुआ गे फाइनली। लेकिन 2 दिन में अच्छा लुआ जाए, अगर सही सही टाइम में आए रहिन त। एक दिन पापा में होती नहीं लुआही का, धीरे धीरे लुबो 3 दिन। 2 दिन में लुआ जी, बेरा को बेरा लुबो त लुआ गे। साइकिल में है पापा? हैं? पापा? साइकिल में है? कोकड़ा है, कोकड़ा खींच के, कोकड़ा। चल, चल, चल। एक ठन आहे कोकड़ा होई दे। अब्बड़ अकन आरी। अब्बड़ अकन आरी सतना समय। अउ लल्ली छेना धर के, टीपी ला कामे धरबो? मार दे, कैसे रख ले हाथ में? त इति बर देखो, अब एमे के खेत मतलब हो गए, पूरा लुआए नहीं संगवारी, बाकी डंग के खेत में बचे हुए, त फिर दूसरा में जाबो। तो चलो, ले बने रहो अपना। अब ये दे, छेना बीन के लात लल्ली। पूरा सुखा गए वो। करखा ले। बारे के। परिया में ऊपर ही होही। ये में राइट साइड में ना संगवारी परिया हे दे। ते ना परे रिहिस, तेला ना बीन के लिए गरुवा मन आथे त बांधा के पारे पार ना हे दे। त अब जाबो दूसरा खेत में, ठीक है? चलो ब्लॉग में बन जा। ओ मेर के छोटे से खेत हे, ओ मेर के लोग ना घर जाबो। तो संगवारी हो, हमन जात हन, देखो हमर खेत धान के धर सरत दे हे दे। मस्त हवा भी चलत, अच्छा लगत हे। एती देखो धान मन ला कुढ़ा हे पूरा। और धान के धान लुए चलते हे संगवारी, कोई कोई के घर, ककरो ककरो घर के हो भी गे हेबे, मतलब धान कंप्लीट लुए, काबर के हार्वेस्टर के जमाना आ गे ना, त हार्वेस्टर में सब झन लुवत हे तेखर सेती। और पहली तो एकदम दिन ले चले धान लुवई ह, अब ज़्यादा दिन ले ना नइ चले। काखर काखर डाहन धान ह कंप्लीट हो गे लुवई ह, तेल कमेंट करके बताओ संगवारी हो। और धान बचे हे के लाने के। चलत हे वही। और माँ मन आवत हे वे। माँ मन ह पिछवा हे। यहाँ पर भैया के पापा ना चल रेंग दिस। मेर जाबो नानचुन से अउ हे ना छोटे से तेन ला। मेर के कन हरियर रहिस ना, तेखर सेती नानचुन बचे संगवारी हो, मेर के बाकी अउ रहिस ना, तेला हार्वेस्टर में कटवाइस हे। तो वही बचे तेन ला लेके घर जाबो। अभी दोपहर में, मतलब जाए टाइम नहीं है घर, ओला ना लेके जाबो। एती बर रास्ता है देखो। संगवारी हो, हमन लुवत हन धान, ये देखो, एती बर ध्यान बढ़ा दे हन। एक हाथ बस बचे हे। हाँ? लगे हे भी नहीं, कीड़ा नहीं, कीड़ा नहीं हो, तेखर सेती हो हे। एला ना लू के घर जाबो, दूसर जाबो, ये लू के। संगवारी हो, फाइनली हमर खेत न लुआ गे। देखो ये दे, अब हमन जात हन घर। और उती बर माँ मन ओदे रेंगत हेवे, माँ लल्ली। और ये दे उती बर के धान अच्छा नहीं रहिस हे, ये दे मेर के धान बस अच्छा रहिस हवे, छोटे से हवे डोरी, तो माँ मन से आज ले लुए हैं, जात हन घर। 2 बजने वाला है, बढ़ात में देखते हैं, घर चले गए। ये बर जात हे, मस्त है ना, हवा चलत एक नंबर। चलो संगवारी हो, ब्लॉग में बने रहो, मिलता हूँ अपन ला घर में जाए के बाद। तो संगवारी हो, मैं हा अभी मतलब घर में हन, दोपहर के खेत से आए के बाद अब मैं ना घर के काम करूँ संगवारी हो। शाम कन के अपना लड़का एती बर पूरा ना जीरो बोरो परे संगवारी हो, गन्ना ला ना खाए हेवे, मतलब यहाँ काय कहिथे जेठौनी के दिन ओकरे पूजा करे ना संगवारी हो, तो लाए रहे ना गन्ना, वही ला खाए हे। और इती बर ना संगवारी दिखा मन ला खोलटी तुमा खरे संगवारी हो। कल सुबह हमन हा पुन्नी नहाए ला जाबो, त ओखरे बर लाए हेवे ला, दिया भी जलाना है ना, एकरे तुमा के में। त कोन कोन मन जाथे संगवारी, तेला बताहू पुन्नी नहाए बर। त हमन कल जाबो, आज नो हरे, कल हरे पुन्नी। मैं कल जा रहे और ना मैं शाम कन के ना काम वाम करूँ संगवारी हो, मैं तो मांजू धोहूँ, त अपन ब्लॉग में बने रहो। तो संगवारी हो, इती बर हो गए शाम के टाइम में देखो, और मैं इती बर बनात हूँ खाना, अभी आगी जला हूँ, और इती बर मोर भात इती बर डबका दे देखो संगवारी हो, और बनाहूँ चटनी टमाटर के, पूरा इंतजाम हो गए। टमाटर के बनाहूँ, टमाटर पोला है, मिर्ची पोला है, और ये तो बनाहूँ, फिर खाना बने, फिर चटनी बनाहूँ। संगवारी हो, अभी मैं कुछ बनाने वाला हूँ, कुछ का बनाहूँ, हाँ चलो आप मन ल बतात हूँ का बनात हूँ तेला। तो मैं खाली प्याज बनाहूँ, यहाँ अंधियार है संगवारी हो, थोड़ा से किचकनी रूम में अंधियार है, प्याज बर गे रही हूँ मैं, है देखो इती बर रखे हूँ इतना सारा प्याज। और ना मैं बनाने वाला हूँ संगवारी हो कोड़ी, मतलब भजिया बनाहूँ संगवारी हो। इती बर ये देखो सारी वगैरह। और हाँ संगवारी हो, आज हरे बाल दिवस, जम्मो संगवारी हो ला बाल दिवस के हार्दिक शुभकामनाएं। बाल दिवस हरे संगवारी लइका मन के स्कूल में, तो वही। और मैं बनात हूँ भजिया, तो कुछ खोजत हूँ काम इन जैसे। चलो अपन ब्लॉग में बने रहो संगवारी हो, मैं भजिया बनात हूँ। तो संगवारी हो देखो मैं बनात हूँ भजिया, और रात हो गई संगवारी हो, तो रात के जो है ना, तो अंधियार अंधियार रात हुई। और मैं ना अभी बनात हूँ, काबर कि कोई खवैया नहीं रहिस, अदिति के रहिस ना, तब सब झन अभी घर में इतना गरम गरम खाही, ओकरो जैसे साग भात ला बना लेव, ओकर बाद एला बनात हूँ भजिया ला। इतने खाए के मन लगिस आज, है नहीं जी? कैसे दिखत बता? एक नंबर लगत गा। अगर गिल्ला हो गया का पिसान हो? चल ठीक है, चल ही। देखा चटनी दिखा दो। चटनी, टमाटर की देखो तेरा चटनी। पानी मत जाए। टमाटर की चटनी बनाऊँ संगवारी, देखो जब कर पीछे डहन। चल ढक, ढक, ढक। बस, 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 चल। कैसे लगे तुम बताओ दई। अंधियार में तो अच्छा हटाए ला, हटाए ला। बना तो अंधियार हो गए। इना जर गे। ये तो दा। आगी ज्यादा रहिस ना तेज, तेकरे सेती। अब मोर आँखी कैसे दिखत वीडियो में? आँखी ना संगवारी हो, पिरात हे मोर। अउ दिन भर आंसू निकले। कीरा घुसर गे रहिस हे। कीरा घुसर गे तेकर सेती। बेकार दिखत का? ढेरी बने दिखत होही। नहीं, समझ नहीं आते। बड़े दिखत होही। सुकुमारी सूजन ते हो गे रहिस हे। तो संगवारी हो, तार ला हेर दे। खाना खाए बर गाड़ी खड़ा कर, खाना खाए बर सब झन खा डरिस। ओमन तब अउ लाल बर देखो भजिया। रात हो गई, आज के वीडियो ना अतने तक रखथन, मिलबो नेक्स्ट वीडियो में। तब तक के लिए जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो। वीडियो कैसे लगी तेला बताओ कमेंट करके, और मोर वीडियो लास्ट तक देखो, तेकर लिए दिल से धन्यवाद। चलो मिलथन नेक्स्ट वीडियो में। राधे राधे, बाय बाय, शुभ रात्रि।